बाकी तैका देर खातिर मान लो कि निशा दीदी तू हमार पति हो। हाँ हम और मेहरारू है। अब खाली खड़ा हो जाइएगा फिर बैठ जाइएगा। आइए एक बार पति देव के लिए जोरदार ताली बजा दीजिएगा। बजा दो। हाँ आगे बजाइए हमारा पता बा। ऐसा मर्द खातिर ना ताली बजेबो तो किनका खातिर ताली बजेबो। औरत बड़ी सुंदर भाव में अपना राजा जी से अपना सैया जी से अर्जी लगाओ तरी और कहो तरीका बजरंगी सिंह के सारू भाई नगरा उनके तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद पुरस्कार बहुत बहुत धन्यवाद। बाकी भाव कहा ए राजा जी तक तू बोलल करी ए सैया जी रउआ जब से शादी क के लाइल बानी तब से ही घर के झमेला में रउआ डालले बानी। कभी ऊ काम तो कभी ई काम तो कभी ऊ काम, कभी चूल्हा चौका बर्तन घर दुआर सब तो हमारे माथ पर लदा गइल बा। हर साल रउआ के कहिला कि सावन आ गइल बा तैका हमरो के देवघर घुमा दी तो रउआ जिद न मानिला। बाकी एब की हम रउआ के छोड़े वाला नहीं थी। औरत कह तरीका तू खड़े रही कि जिंदगी भटलला सैया कि जिंदगी भटलला सैया आग घर के झमेला में कि जिंदगी भटलला सैया घर के झमेला में रुक जाए चलो ना घुमाई दो देवघर के मेला में। औरत पैसा नहीं है अभी इनकरा पास पैसा नहीं थे। हर साल तो रउआ इहे क के टालीला कि पैसा नहीं थे। पैसा देखो पैसा आ गइल बा ठीक बा। बाकी एब की घुमा दी हो। हाँ ऐसा ही 2-3 हजार और दे दीजिएगा हमारे पति देव के कि देवघर हम जाएंगे। बाकी कहे के बका ए राजा जी औरत के छाव बड़ा होखेला। औरत अगर सीधा मन से बोलेली ना तो मर्द के बुझाता कोनो बात नहीं कि हमरा से डराता रे। बाकी उहे औरत तका झमर झमर आरा जिंदगी भटलला सैया आ घर के झमेला में कि जिंदगी भटलला सैया घर के झमेला में चला ना घुमाई दा देवघर के मेला में। चला ना घुमाई दा देवघर के मेला में जिंदगी भटलला सैया घर के झमेला में। जिंदगी भटलला सैया घर के झमेला में। ए राव अच्छा आपके देवर जी हैं मेरा भाई तुम्हारा कि जिंदगी बदलला सैया घर के झमेला में। ए राजा जी जिंदगी बदलला सैया घर के झमेला में चलो ना घुमाई दो देवघर के मेला में। चलो ना घुमाई दो देवघर के मेला में। बजरंगी भाई के सारू भाई पप्पू सिंह नगरा की तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद पुरस्कार है। हाँ अपना राजा जी से अपना सैया जी से अर्जी लगाओ तरी
तरीके राजा जी ए सैया जी हाय देखी ना उनकर मेरा देवघर जाता रे हमरो बड़ा इच्छा कि हमरो घुमा दो। औरत कह तरीका ले ले आई कावल हमके गेरुआ साड़ी कीन के बुक कर गाड़ी एगो संडे के दिन के ले ले आई कावल हमके गेरुआ साड़ी कीन के बुक कर गाड़ी एगो संडे के दिन के। ए राजन भैया औरत कह तरीका मंडे के जलवा ढारो मंडे के जलवा ढारो सुबह के बेला में मंडे के जलवा ढारो सुबह के बेला में चली ना घुमाई देवा घर के मेला में चली ना घुमाई देवा घर के मेला में। ओहो ओहो चढ़ते जवनवा में भोले बाबा चढ़ते जवनवा में भोले बाबा चढ़ के चढ़ते जवनवा में भोले बाबा चढ़ के चढ़ते जवनवा में चढ़ते जवनवा में भोले बाबा चढ़ के चढ़ते जवनवा में भोले बाबा जय हो चढ़ने के तोहके आगे औरत अपना राजा जी से चढ़ल बा सावनवा जब से मनवा मोरा तोरो से कैसे जइबू देव घर धनिया सावन बरसे चढ़ल बा सावनवा जब से मनवा मोरा तोरो से कैसे जइबू रनिया जोगे सावन रोज बरसे आगे कहत तारी बड़ी सुंदर भाव में का ए राजा जी हे रानी से सुतला में सपना शिव के सुतला में सपना शिव के देख रोज अकेला में सुतला में सपना शिव के देख रोज अकेला में चली ना घुमाई दी देवा घर के मेला में चली ना घुमाई दी देवा घर के मेला में चल ना घुमाई दे देव घर के मेला में पंकज जी रावल टोला नेताजी की तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद और पुरस्कार है बहुत बहुत धन्यवाद। आगे बड़े सुंदर भाव में अच्छा बतावत तरी और कहत तरी के राजा जी ए सैया जी
अब तो कुछ भाड़ा किराया तो हो ही गइल बा। बजरंगी सिंह रावल टोरा उनके तरफ से बहुत सा प्यार आशीर्वाद पुरस्कार है। बाकी अब रउआ के तना छोड़े आ हमरा देव घर लेके चला ही के पड़ी और बहुत तरीका ए चढ़ल बा समनवा जब से मनवा मोरा तोरा से रिम झिम बारिश गोरिया देखो ना बरसे चढ़ल बा समनवा जब से मनवा मोरा तोरा से जब हम जितेंद्र दर्शन करैता हो नजर से आगे कहो तरीका सुतला में सपना शिव के हमरा के डाला ना तू रानी हो झमेला में हमरा के डाला ना तू रानी हो झमेला में चल तो घुमाई दी चल मेला में चला ना घुमाई दा देवा घर के मेला में चला ना